थैंक यू वेरी मच। मेरी राय में ये तस्वर कि क़याम पाकिस्तान के बाद कौमी नज़रिए की अहमियत ख़त्म हो गई है, इस नज़रिए के असल रूह को समझने में गलती का नतीजा है। एक्चुअली तकसीम हिंद ठीक है, वो नज़रिए का इख्तिताम नहीं है। तकसीम हिंद ठीक इसी पे हुआ था कि दो कौमी नज़रिया के हिंदू और मुसलमान, और जो पाकिस्तान के क़याम का जो तारीखी और नज़रियाती पस मंज़र भी यही फराहम करता है कि मुसलमानों के लिए एक अलग तशख़्ख़ुस चाहिए था, एक अलग मुल्क चाहिए था जहाँ पे वो अपनी जो रिवायात हैं, समाजी इक़्तिदार हैं, सकाफ़ती शनाख्तों का और तारीख़ी तजुर्बात रखने के लिए अलग अलग कौमें थी। ये तो उस वजह से ये बनना ज़रूरी था। लेकिन फिर इसका ये मतलब नहीं है कि वो ख़त्म हो गया। वो मुल्क बनना, पाकिस्तान बनना या दो मुल्क बनना, हिंदुस्तान और पाकिस्तान बनना, वो तारीख के मुतालबे का एक सियासी नतीजा था जो मुल्क बने। लेकिन मुसलमान, यहाँ पे मुसलमान वही अपनी जुदागाना हैसियत और अपनी शनाख्त एक अलग कौम की हैसियत से एक मुल्क में रह के वो दिखा सके। लेकिन तकसीम हिंद की जो बात होती है अक्सर, और उसके मुस्तकबिल और उसकी, वो गलत है कि जी नजरिया खत्म हो गया है, या तो वो जो कौमी नजरिया था वो खत्म हो गया, वो खत्म नहीं हुआ है। कयाम पाकिस्तान तो हो गया है। वो दो कौमी नजरिया पाकिस्तान के कयाम का तारीखी और नजरियाती पस मंजर को अहम करता है, जबकि नजरिए पाकिस्तान को इस वसी तस्वर के तौर पर समझा जा सकता है कि क़याम पाकिस्तान के बाद पाकिस्तान को किस मकसद और किन असूलों की बुनियाद पर अलग आगे बढ़ाया जाए, जो अभी बहुत ज़रूरत है। यही वो मकाम है जहाँ ये तस्वर आज की नस्ल के लिए भी अहम हो जाता है कि नजरिए पाकिस्तान उस वक्त भी था और नजरिए पाकिस्तान इस वक्त भी है। इसको हाँ, ये भी देखने में आया है कि जी ये तो कहते थे कि जी पाकिस्तान के अंदर बहुत सारे और मज़ाहिब भी हैं, हम उस मज़ाहिब की कदर करते हैं। हमने कभी भी ये नहीं कहा है कि ये हिंदू मुसलमानों की जंग थी। हमने ये कहा है कि मुसलमान जहाँ पे ज्यादा थे उनको अपना तशख़्ख़ुस बरकरार रखना था, और पाकिस्तान के अंदर हमने हिंदुओं से अपनी नफरत कभी भी नहीं दिखाई है। हमने सिर्फ मुल्क बनाए हैं, और फिर उसी मुल्क के अंदर हमने एक नजरिए पाकिस्तान या दो कौमी नजरिए को उसी को उजागर करके उसको आगे बढ़ाना है। उसी उसूलों की बुनियाद पे हमने पाकिस्तान को आगे बढ़ाना है। तो ये तस्वर जो है, तो मेरे ख्याल से ये बिल्कुल ही गलत है कि जी नजरिया जो है वो खत्म हो गया है। आज के पाकिस्तान के लिए नजरिए पाकिस्तान एक तामीरी कौमी फ्रेमवर्क की हैसियत रखता है, और ये इसको बनना भी चाहिए। एक फ्रेमवर्क इसी के उस पर बनना चाहिए, ऐसा फ्रेमवर्क जो हमारी तारीख के मुस्तकबिल जो हमारी तारीख को मुस्तकबिल के हवाले से और हवाले से हमारी जिम्मेदारियों से जोड़ दे, जो हमारी जिम्मेदारियां हैं। तो मुख्तसर मैं ये कहूंगी कि तो तकसीम फिर सेनेटर हिंद साहबा, जो मैं समझ शायद पाया एक हूं, अलग जो मैं तो समझ तकसीम पाया हूं, हिंद शायद एक अलग वतन के असूल की सियासी जद्दोजहद को खत्म करती है, लेकिन इससे पाकिस्तान की शनाख्त, इक़्तिदार और कौमी मकसद के तयन की जरूरत को खत्म नहीं किया। इसलिए नज़ीर पाकिस्तान आज भी अहम और बामानी है। जी मैडम, बहुत अच्छा जवाब आपने दिया। मेरा आपसे जो सवाल है वो आज की यूथ के लिए, चाहे वो ख़वातीन हों चाहे मर्द हों, और पहले मैं थोड़ा सा आपको भी सराहना चाहूँगी उसके ऊपर। माशाल्लाह, आप पाकिस्तान की लीडिंग ख़वातीन में से एक हैं। पाकिस्तान जब बन रहा था तो ख़वातीन ने बहुत अहम रोल अदा किया, लेकिन उन्होंने अपनी वैल्यूज़, अपनी जो मशरक़ी वैल्यूज़ हैं उनको साथ लेके चली। वो हमने मोहतरमा फ़ातिमा जिन्ना का रोल देखा। लेकिन आज की यूथ को हम देखें तो वो अपनी वैल्यू से, अपनी रूट से, अपनी ज़ुबान से, अपने लिबास से दूर होते नज़र आ रहे हैं। तो इस पे आप क्या कहेंगी? आपने बहुत ही अच्छा सवाल किया, और ये मैं बहुत ज़्यादा खुशी से इसका जवाब हमेशा देती हूँ जिस फोरम पे भी होती हूँ, इसलिए कि मैं चाहती हूँ कि हमारी यूथ जो है ना वो इस बात को समझे कि
اپنی زبان، اپنی شناخت، اپنا کلچر، اپنی جو تاریخ ہے وہ بہت ضروری ہوتی ہے، اور اسی سے آپ کی پہچان ہوتی ہے. یہ جو ہم آج کا جو ہم دیکھ رہے ہیں ایک ٹرینڈ سے چلا ہوا ہے ہر جگہ کہ جی اگر آپ ویسٹرنائز ہوتے ہیں تو اس کا مطلب ہے آپ بہت لبرل ہیں اور آپ بہت آزاد خیال ہیں اور آپ آزادی ہے. یہ آزادی کو ہم تعبیر کرتے ہیں کہ جی آپ کے کپڑے آپ نے کیسے پہنے ہیں، اور اگر آپ اپنے جو کلچرل کپڑوں میں ہوتی ہیں تو آپ کو اکثر لوگوں سے یہ ہوتا ہے کہ جی یہ تو شاید بہت ہی پرانے زمانے کی سوچ رکھنے والی ہے. میں آپ کو بتاؤں، میں ہمیشہ ہر فورم پہ جاتی ہوں، میں نے ہمیشہ جو کپڑے میں پاکستان میں پہنتی ہوں وہی میں وہاں پہ پہنتی ہوں، اس لیے کہ مجھے ایک فخر. کہتے ہیں نا پراؤڈ فیل ہوتا ہے، فخر ہوتا ہے مجھے اس بات پہ کہ میں پاکستانی ہوں اور یہ میرا لباس ہے، جو کہ آپ کو پورا کور بھی کر رہا ہوتا ہے. آپ کو ایک ڈگنیٹی آپ لوگوں کو نظر آتی ہے اس میں، اور آپ یقین کریں جو عزت مجھے وہاں پہ لوگوں سے مل رہی ہوتی ہے میرے لباس کی وجہ سے، ایکچولی جب میں اس میں ہوتی ہوں تو وہ وہی کہ مجھے فخر ہوتا ہے اس چیز پہ. باتیں تو ہم بعد میں کرتے ہیں لیکن آپ کی جو اپیرنس ہوتی ہے وہ آپ کی پہلے دیکھی جاتی ہے. میں اگر آپ نے ابھی بات کی کہ 47 میں یا کیا میں پاکستان کی جدوجہد میں جو خواتین تھی، میں آپ کو بتاؤں میرے ساتھ کچھ خواتین جو زندہ تھیں اور آئی ہیڈ اے چانس ٹو سٹ ود دیم، اور میں نے ان سے جب ڈسکشن کی تو وہ یہ بتاتی تھی کہ اگر خیبر پختونخوا میں اس وقت جو جلوس نکلتے تھے عورتوں کے نکلتے تھے، یعنی ابھی آپ سوچ نہیں سکتی ہیں کہ ہم جلوس صرف نکالیں گے تو کتنا مشکل ہوتا ہے، لیکن اس وقت نکالا گیا تھا اور انہوں نے برقعوں میں نکالا تھا. they were all in burqas، اور انہوں نے اس کو، تو یہ چیزیں جو ہوتی ہیں یہ آپ کا فخر ہوتی ہیں. اس میں میرے لیے میں ایک پیغام یہی دوں گی کہ اپنی زبان پہ فخر کریں، چاہے وہ پنجابی ہے، چاہے وہ پشتو ہے، چاہے وہ سرائکی ہے، چاہے وہ بلوچی ہے، چاہے جو سی بھی زبان ہے، ہندکو ہے، اردو ہے، اس پہ آپ فخر کریں. یہ آپ کا فخر ہے، آپ کا لباس آپ کا فخر ہے. اور بینگ اسلامک اینڈ پاکستان کے اندر جو ہمارا ایک کلچر ہے وہ بہت خوبصورت ہے، اور بالکل اس میم، سے آپ آپ بالکل. کو جی جی آپ کو اس پہ فخر ہونا چاہیے، نہ کہ آپ اس کو یہ وہ کریں کہ شاید آپ کو اس میں وہ امپورٹینس نہیں ملے گی جو آپ ہم کو نے ہی آگے لے کے آپ چلنا ہے انگریزی اپنے بولیں گے تو فخر کو، اپنے شاید آپ کو وقار کو. ملے گی. جی جی میڈم، بہت شکریہ، آپ نے بہت خوبصورت بات کی ہے، کیونکہ ہم نے ہی اپنے لباس کو، اپنے وقار کو آگے لے کے چلنا ہے.